भाई, बुआ आ गई है दिल्ली तै स्पेशल। मैं जब आई, जब वीडियो मैं बनाण ना पाई, बुआ के फोन में तो बना रही, पर वा चीज अलग थी जब बुआ बैग लेके आण लाग रही थी रोड पे बस में तै ना बुआ। पर हो गया भाई, ब्याह के चक्कर में इसा होया करे भूल चूक। हाँ, पर लोग तो बेरा ना कद डलेंगे, पर बहुत अच्छा लगा। 6 बजे चाली थी बुआ। Thank you बुआ। बहुत अच्छा लगा मुझे भी। सीमा मेरे को लेने गई स्टैंड पे गाड़ी लेके, और मैं कोई प्रॉब्लम ना हुई भाई, बिल्कुल आराम से आ गई। भाई जो नई आ रही हो ना, पुराणी तो सारी जाणै है बुआ नै, जो तीन बहनों की दुनिया का चैनल है, तो उसनै जाके सब्सक्राइब करियो, बहुत अच्छा मिलता है। और आप देखियो, खुद दे जाओगे जो चैनल पर, जरूर जाके आइयो भाई, जो नई भाण भाई जितने भी जुड़ रहे हो तीन बहनों की दुनिया के चैनल पर। तो चलो फिर मिलते हैं। मदनेड़ी की एंडी छोरी पड़ी है ये। बाहर तै आ रे हो? अच्छा, फिर ठीक सै। दे बीड़ी के पूरे कस मारे खींच खींच के, सही है। तन्ने दिखाऊं? आज ब्याह आला दिन मेरे बेटे की तबीयत खराब हो रही रवि की रात तै। मेरे ख्याल में खाणा वाणा सेध गया हूँ तो ठीक ठाक था। सब एंजॉय करें अर मेरा बेटा भीतर लोट्या है। ले बे, बात में ये आई है टूम छोरी की। एक जोड़ी काना के हैं, पाइया की पजेब है। 51,000 भात भर दिया, 21,000 बड़ भातिया नै भर दिया, और पांच टूम जुगर भर दिए भतीजे नै। बढ़िया भर दिया वे कती। ले तो मैं भातण और दिखाऊं। ना, यो झील में था, यो पड़न खातर है। इन्ना भरया वे भात, बढ़िया भर दिया कती, मौज कर दी। 2 आंगल का भतीजा, हर भात इसा सुथरा भर दिया। हाँ, हेलो, तौलिया, तौलिया दे दो। तौलिया दे दो। ये भात लेण लाग है भाई। मन्ने के मेरा कित के सामान है, ले लिया भाई, ले। भाभी टिक्की को दबा के खाती। दबा के। चौथी प्लेट ले ली है। ये बस शाम बाकी है। या दूसरी और या भी ले। पहले शुरुआत नहीं करी, पहला ही लागे तुम दोनों करने। इब कम खाइयो। मेरी बेबे ने तो कुछ ना घाल्या रे। दिखा, ये बेबे की प्लेट दिखा। ले। बेबे की प्लेट। ये भातण भर रही है प्लेट। देवा रही एक कुर्सी और ले। ले, बैठ जा। ले ये बेटी, एक आधी और हो तो कुर्सी ठा ले। हैं? ये बारात आ रही थी उस टाइम पे, ये भाभी अर ये बाहर खड़े थे बाहर। मखा ल्या थारी थोड़ी वीडियो बना दूँ, मजाक कर रहे थे, सेल्फी ल्या थे इनकी, थोड़े हे मजाक से हो रहे थे। नून एक साइड नै जुकर बारात आ रही थी, वह नाचे थे, क्योंकि उरे ना आ सका था, आगे टेंट लाग रहा था। ये बारणे में लुगाई खड़ी होकर देखें थे, नून वा दिखण लाग रही, वा बारात आ रही है। और बारात का सारा व्लॉग गेरूंगी काल, आज का है सारा भातिया का। ये बैठे थे बाहर बड़े बड़े, तो इनकी और ले ली। इनमें तो कुछ ना तो बेरा मैं व्लॉगिंग करया करूँ। कईयां ना बे, कई चीज बोल रखी है, मैं जवाब नहीं दे रही, क्योंकि ना तो इतना वो था दिमाग सही, और दूसरी टाइम ना तो करीब तो मैं ठा लिए हूँ, घर आ रही हूँ। पर उन्होंने क्या करा, थोड़ा जी ना करता, क्या है ना, नू लगा लो, 3 दिन हो गए नहाई भी ना हूँ, इब नहाऊंगी, तीसरा दिन हो गया, इब नहाऊंगी, शाम हो रही है। मैं कहा पहला व्लॉग एडिट कर लूँ, फिर नहाऊंगी। सुमित्रा बुआ खातर भी बोल रखा है, किराए की बुआ, वो आप सब ने उनके व्लॉग में देख लिया होगा, जो मेरे तो जुड़ रही हैं, तकरीबन सारे जाणा है, और देख भी लिया होगा किराए का। तो उस पर तो मैं कुछ कहना है ना चाहती, क्योंकि बुआ ने बहुत कुछ कह लिया और बहुत सी चीज़ें हैं। तो एक चीज़ पर और थी, मेरी पिछली वीडियो पर है, जब तक तो मैंने भात की कोई वीडियो गेरी भी नहीं थी, और वीडियो तो मैंने भी नहीं गेरी है, आज गेरी हूँ सिर्फ, वो भी एक शॉर्ट। तो किसी ने कमेंट कर रखे हैं एक दो के, यो वो एंड बैंड जो भी है, मैं उस कमेंट का भी नाम नहीं लेना चाहती, कमेंट ओके है, पर वो जुकर भातिया खातर कर रखा है, पहली बात भाई, मेरा जो कुछ है, जो भी है, मेरा भतीजा है। मैं किसे तै कोई उम्मीद नहीं राखती अर ना मन्नै जरूरत किसे दूसरे की, क्योंकि भाई तो मेरा देखो सगा है नहीं, जो कति क्लोजली हूँ ना, सब नै बेरा भाई मेरा भाई कोन्या। पर यो रिप्लाई मेरा उस खातर है जिसने वो कमेंट कर रखा, वा समझ जाएगी उसने तो के कमेंट कर रखा है। तो और रही बात या की बात, भाती बहुत थे, बहुत ते भी बहुत थे, शायद भाई होता तो इतने ना होते, पर भतीजे ने कोई कसर नहीं छोड़ी। भाती बहुत थे, चाहे भाई भाई हो, चाहे वह अपने हो, घर के हो, जब वो अपना पाटड़ा पर खड़ा हो गया तो वो अपना ही भाई है, ठीक है। मामा के, मौसी के, काका के, ताऊआं के, सब के आ रहे थे। क्या हो गया, सगे ना थे तो? सगा कौन है आज के दिन? सगा वो है जो अपने जगह पा के खड़ा हो जा। उस खातर खून का रिश्ता होना जरूरी कोन्या। खून के रिश्ते तो आज बताऊं के रह रहे हैं। न्यू नहीं कहा कर मरे के मुंह में घी गेर, तो जिंदे जी गेर दो, वो को दिन फालतू तो जी जा। उड़ै चैनियां में जाके घी का वो केर का आवेंगे। अपने तो इब ये रह रहे हैं, मरया के पा जावेंगे, खुशी में नहीं बड़ेंगे। खुशी में वे क्यों नहीं बड़ेंगे? क्योंकि वे राजी नहीं है खुश रहो, इनका बस से दस है। यही वजह है, और कोई वजह कोन्या। और रही दूसरी बात, मेरा भतीजा आ गया ना, तो मेरा सब कुछ आ गया। भतीजे तो शुरू है और भतीजे तो खत्म है सब कुछ। वो नहीं है तो कुछ भी कोन्या। मेरा तो पीहर है तो भतीजे तै ही है, भाई तो है नहीं, तो इब भतीजा है तो भतीजे तै है सब कुछ। मेरा तो भाई भतीजा सब कुछ वो ही है। अर वे कति कोई कसर नहीं छोड़ी भतीजे ने, खूब ते भी खूब कर रखा है। अगर वो न्यू कहा, अगर माँ रुपये तो बड्डा कुछ भी कोन्या, अगर वो रुपया भर दे तो और भी घणी खुशी होवे मने। पर चलो, उसने अपनी उम्र के हिसाब तै घणा कर दिया, उसकी उम्र थी जिस हिसाब तै, घणे तै भी घणा कर दिया। अर या बोर नहीं गाती भाई मैं, पर उनने जवाब दूँ हूँ जो तले तले कुछ कुछ बोले हैं, वो बात तो मेरे ते आए जा हैं। तो ना ही बोलोगे तो ठीक रहोगे, नहीं तो फिर मैं ओपनली नाम लेके बोलूँगी, जो तमने अच्छा ना लगेगा फिर, क्योंकि थारे तो बढ़िया बोलना आवे है मने। और रही बात मेरी माँ रही, कदे मेरी माँ नहीं टली अपने फर्जा तै, चाहे वो कोई भी था उसमें, ना कदे म्हारा दादा टल्या, म्हारा दादा जी खूब करया। आज वह अपने परिवार आले हो रहे, म्हारा परिवार। उस दिन वो परिवार कड़ै था जिस दिन तेरी बेबे ब्याही थी, जब सब कुछ, सारा सब कुछ मेरे, मतलब मेरे दादा, मैं नहीं कहूँगी मेरा, क्योंकि मेरा तो आड़ै है। उड़ै मेरे दादा के घर पे, मेरे बाबू की चौखट पे, मेरे भाई की चौखट पे सब किम होया था। जब वो तेरा परिवार कित जा रहा था, जो आज घणी परिवार परिवार की किलकी मारे है। पर मैं कहना नहीं चाहती, मेरा वो परिवार है था जो पाटड़े पर था, सब कुछ था। मेरा भतीजा था, भाभी आ रही थी, भतीजा आ रहा था, मौसी के छोरे आ रहे थे, मामा के आ रहे थे, मौसी के छोरे की बहू आ रही थी, तो वो परिवार है था, वो कोई दूसरा नहीं था, ठीक है। और यो रिप्लाई कमेंट करने वाली तेरे खातर है, तू इतनी ज़रूरी तो नहीं थी, पर फिर भी तने बताऊँ हूँ मैं। वह 51,000 जो भर के गया है ना, वो 51,000 कोन्या, वो 51 लाख करोड़ के बराबर है मेरे खातर। क्योंकि आजकल इतना गंदा वो हो रहा है, बस आड़ै घणी ना कहूँगी तो बढ़िया है, सही है। बाकी घणा बढ़िया हो गया, सारी चीज़ बढ़िया निमट गई भाई। भगवान इनकी ज़िंदगी लाओ। सुथरा तो छोरी ने परिवार मिल गया, और सुथरा भाई बालक घर में आ गया उड़ै बेबे के। ठीक है भाई, अपना करो खाओ, लद्दो बद्दो, बस अपनी जिम्मेवारी इतनी है थी, होगी पूरी। इब अपने घर हम सां, कुण किस खातर मरे है, कुण किस खातर बाजे है, कोई किसे का ना, सब मतलब के रिश्ते रह रहे हैं। क्यों घणा मेरा मेरा, मेरा परिवार, मेरा धिकड़ा मकड़ा मचाए रखे हो। वो परिवार उस टाइम पे याद कर लो जब जरूरत थी, जब वो परिवार कित जा रहा था थारा। आज परिवार और वो है, चलो वो समय है, कोई नहीं, बालक है वो, नादान बुद्धि में उस तै के होया के नहीं होया, आखिर में वो म्हारा बालक है, ठीक है। और एक रिकॉर्ड है मेरे भतीजे का, कोई भी मेरे पूरे परिवार में कोई भी न्यू कह दे ना, अक मनीष ने किसे का हक खाया है, अक मनीष ने किसे का न्यू करया है, अक मनीष किसे ने उल्टा बोल्या है, शक्ल नहीं दिखाऊं मैं, ठीक है। मनीष जिसा तो बालक नहीं पाना। मनीष ने किमे करया होगा तो अपने घर में तो नुकसान बेशक कर लिया होगा, पर कोई परिवार का, कोई रिश्तेदार, मनीष का खा बेशक रहे हैं, मनीष का किसे ने कर नहीं रख्या, ठीक है। मनीष ने कहणिया नहीं है कोई, भरे गाम में नहीं है कोई कहणिया मनीष ने। मनीष ने चाहे कुछ भी करया, वो अपने शरीर ते ही कर रखा मनीष ने। दूसरा माणस मनीष कानी आंगली ठाणिया नहीं है। अर मैं गणवा दूँ खाणिया का एक एक नाम, जिनका घर आज भी मनीष की कमाई ते चाल रहा है, ठीक है। तो पहला अपने आप पर मजाक को फिर बोलो और फिर कमेंट करण चालो ना। मन्ने बोलना बहुत बढ़िया आवे है, अर मनीष खातर नहीं ओटूंगी मैं माड़ी सी भी, क्योंकि मन्ने बेरा है किसा बालक से म्हारा। अर बाकी ठीक है, भाई याद आया भाई, भाई ए खातर था, और किसे खातर कोई दुख नहीं था, किसे खातर भी इतना भी नहीं था, नथिंग, नेवर, कोई भी मत, कति भी नहीं। मैं एक बात कहूँ, वाए दोबारा तै मनीष तै शुरू है, मनीष तै खत्म है, सब कुछ वो ही है अपना। देखो, मन्ने ना किसे तै द्वेष, ना कोई भाई हमने किसे की बुराई करनी। मैं तो न्यू कहूँ, लद्दो बद्दो सारे, भगवान सारा के सुथरी बागबानी लाओ, इनकी जिंदगी लाओ, हमने सारे एक से। पर हाँ, या जो बै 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 करी है ना किसे किसे का आगे न्यू करते, हमने एक आदमी कोई न्यू कह दो, हमने किसे आगे थारा इतना भी जिक्रा ठाया हो, तो आड़े समझ जाओ हमने जितनी थारी जरूरत थी, कितने काम राजी थे इस चीज ने करके न। क्योंकि हम तो उड़े तै शुरू हाँ, उड़े तै खत्म हाँ। वो है ना हाँ तो के है म्हारा, उस बिना हम के हाँ, उससे तो है सब कुछ। मन्ने तो साची बताऊँ, रवि कोन्या इतना जितना मन्ने मनीष है। मेरा तो सब कुछ मनीष ते ही है। अर इसा बालक तो ठीक से, यो टाइम है जो कुहा रहा है इतना कुछ, ना तो मनीष जिसे तो बालक का कोन्या हो। क्योंकि मनीष ने किसे की आत्मा ना रुआ रखी, ना किसे की दुखा रखी। खूब तो मनीष की दादी ने करया, कहणिया का छक छक, किसे ने पड़ोस में बूझ के देख लो कितना करया होगा। छक म्हारे दादा ने करया, छक कति। अरे हमने भी करया है कसर, पर उस बड्डी भाण की तो कहती नहीं, मन्ने कर रखा है। मेरे आ में स्यामी आके बात करो, कर नहीं सकते, न्यू बेरा है, बेरा है, एक कह के 10 सुने, कर ना रखा कुछ, करवा रखा है। तब ठीक है, सारे काम सुथरे हो रहे हैं, हम तो कति खुश हाँ भाई, सारी चीज़ हैं, तो तम भी अपने लिमिट में रहो, क्योंकि एक बात को हो गए तो एक बात की गल 2 लाख को हो जाया करें, फिर वो बात आवे है कि न्यू है, न्यू है, तो भाई क्यों खामखा की बात ठाओ, बढ़िया काम हो रहा है, सारी चीज़ कर दी। जिसके बेली धरनी थी उड़े बेली धरण का हक भी उड़े था, ठीक है, और उड़े तो ये रहण का हक था, और उसने हमने अपना फर्ज कर दिया, वो अपना कर गया। तो सुथरी सारी चीज़ होगी, तो टेंशन ना लो। और एक दो के और रह रही हैं चीज़। और दूसरी सुमित्रा बुआ ने जो ये खामखा बोल रहे ना भाई, बोले जाओ, तुमने के बेरा, जो बाहर के इतनी दूर तो वा दिल्ली ते मेरे खातर आई है, तो कुछ तो बात होएगी, वह ना आई वा। तो उसके बारे में अगर मैं सफाई दूंगी तो फिर वा बात सही ना रहे, तो मैं सफाई ना देना चाहती सुमित्रा बुआ खातर। वो तो मन्ने बेरा सुमित्रा बुआ के है मेरे खातर। जिनका मन्ने करया था आज उन्हें बेरा है, तम कितनी खड़ी रही हो मेरे खातर। अरे मैं तो बालक थी उनकी, मैं कितनी खड़ी रही हूँ उन खातर, वो उनने भी बेरा है। और उस टाइम में तो मैं और भी बालक थी, तम न्यू लगा लो मैं 37-38 साल की हो ली, उस टाइम पर तो मैं घणी बालक थी, जिस टाइम पर मैंने उनका कर रखा है। तो भाई चलो मेरे हाथ तक, मैं तन्ने कहूँ, परमात्मा किसे का करवाए ही जाइए, करण के ना बनाइए बस, ना किसे का बुरा करया और ना करूँ। क्योंकि पहला ये भगवान ने बेरा ना के के कर्मा में के के भोगण लाग रहे हाँ, के के दुख देखे हैं, तो क्यों अपनी अगत में दूसरे की वा करके अपनी अगत खराब करा हाँ। तम लागे रहो, थारा जी करे है, पर मैं न्यू कहूँ किसे की इतनी भी वा ना करो, थोड़ी ओवर इतनी झूठ अच्छी ना होती है, किते न किते आगे तम मन्ने सेध देंगी। तो वे आज के व्लॉग ने आड़े एंड करा हाँ। राम राम सारी बाणा ने, जो नई बाण जुड़ो चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, कमेंट कर दियो। टाटा बाय बाय। और थारा कम समझ में आवेगी या चीज़ तम यूट्यूब वाला का, क्योंकि जो पर्सनली जुड़ रहे हो वह समझ जाएंगे किसने कहा है, और वह तो समझ जाएंगे जिनने मैं कहूँ हूँ। और बाकी में किसे तै कोई मतलब नहीं है। हाँ, अगर ज़्यादा ए बात करनी है तो मेरा नंबर भी है थारे धोरै, नंबर मिलाओ और बात करो। तो किसे के कानां में जा जा मत कहो, क्योंकि फिर वे आड़ै भी बता दें हैं बात। अर घणी कहोगे तो फिर सीधे सीधे मैं फेट भी लूँगी। मैं किसे का कर्जा ना बरत री, ठीक है, अर ना किसे की दाब ना मानी अर ना मानूँ। तो टाटा बाय बाय, राम राम सारे कुणबे नै।